जे समाजेरो इतिहास बुडगो। हव। वो समाजेरो जगणो विसड़गो भ्या। बौद्ध समाजेर माई। वा। जय भीम बोलो, नागपुर चलो। चलो। आपणे समाजेर माई। वा। बाप रे। भजन सांभळोच काई? हानू भजन सांभळोच काई? निंदेर टाइम वेगो न महाराज। आवडी आवडी बगाई जर भजनेम वेती तो खूब भजन चाले। वा। ते जावच जावच, एकली एकली जाईनी। चुंगार चुंगार ले जाव। हाव। चाले झुगा मार, छोरा रोरो। वा। हा। कारण शुद्ध दुधेरे पेट खाट दही वेगी मीठ। शुद्ध दुधेरे पेट खाट दही वेगी मीठ। हा? शुद्ध दुधेरे पेट खाट दही वेगी मीठ। आज नामे भीतर जावचे। हाऊ नाम कत वाया जावचे रे। हटकन कोनी को म? हानू न कुचू तो तम हास्यावाळे कोनी। हाव। तमार आळस कोनी जातो तो। आय। हाय नचाय। वा, भजने। ईज हरारीच। ईज हरारीच। वा। वेरण मारी निंदडी। वेरण मारी निंदडी। वेरण मारी निंदडी ये। काई मारे गोरून आवडी ये। काई मारे गोरून आवडी। वा। सेवा भायारो भजन। हा। प्रेमसिंग महाराजेरो भजन। वा। हमारो बेसणो। भजन सांभळेंच्या। वा। इथे भजन सांभळ माटी। दे। आडासन कडासन घालन। करण। वा। वेरण मारी निंदडी। वेरण मारी निंदडी। निंदाचा हाऊ ये मेर दासी। लगा दादा वो गळेन फाशी। वा, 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 वा। ढाकी गोदडी। वेरण मारी निंदडी। ये भजन सुमार। वा। येर शिवाय दुसरं जमीन। तम क्यों शास्त्र बोलो। हा। मग येतोच कोनी। वा। मग येतो। येतोच कोनी। हा। काय गो महाराज? काय कोनी? मन डर लागरोच नी, मार छाती कोनी गेली। कोनी कोनी बसे जाव। वो वेगो ढेर महाराज। वो वेगो ढेर। पण मार छाती दबच गी नी। निंद छ येमेर दासी। वाय। आपणे गळेम फाशी। वाय। उचेती ढाकच गोदडी। शाबास। हा। देख। वेरण मारी निंदडी। वेरण मारी निंदडी। ए, ये निंदेन भसम करलू। अरे भाई। सेवा भायारो भजन सांभळलू। ढाकी गोदडी। वेरण मारी। वाय। नाम संकीर्तन। शाबास। साधन पै सोपे। वाय। जळतील पापे। जन्मांतरीचे। नाम कत कत लाछा। कत। मार वाया हियो। हियो। फेरा गिरा फर लीदो। कना? कालेन। वा। फेरा गिरा फर लीदो। शाबास। केर सोबत फरो मारा? मार याडीर धणी सोबत। हम क्यों नहीं? हमें नहीं कळन चावच नी। अल्ला रे तिकच केर सोबत फरो मारा। हाव। फेरा केर सोबत फरच मन क्या? पण विचारणू लागत नी, केर सोबत फरो करन नाही। फेरा गिरा फर लीदो। वा। बामण घाल दिनो घोळ। हाव। ज्ञानेश्वर। हा। तो नाम लेणू लागच के लागो। वा। मार बापडीर नाम छ विजयमाला। वा। म विजयमाला नाम लेलदो। लेलदो। पण लेरिया हुशार। हाव। लेरिया के लागो ज्ञानेश्वर। वा। नाम हानू छेनी के लागो। हानू छे के लागो। पछ काय अब लाल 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 सेवालाल लू। हा, कुलू। नाम हानू छेनी के लागो। हा। नाम के लागो, आय नाम लेणू लागो। के लागो आय नाम। आय नाम ल के लागो ना। हाव। आय नाम लाम लेणू लागच। वा। म लीदो आय ना। हाव। मार से लेरिया शिकाय आय ना। वा। म लीदो आय ना। आय ना। म के दिनो? काई? संदुकावर संदूक। हा। संदुकावर होती सुरी। वा। तांडरी दिसायला दिसती बरी, पण नांदल तेव्हा खरी। वा। या सुना। जनार मार वायार काळे घुंगटार। हाव। मार बापडी आत्रा घुंगट वाटाय, म नाम लेलदो। लेलदो। संदुकावर संदूक, संदुकावर होती सुरी। हा। तांडरी दिसायला दिसती बरी, पण नांदल तेव्हा खरी के लागो। घुंगट वाटाय मार सामान दिली। वा। करवली वन केरी। हाव। तोन काय हेगो? तोन काय हेगो? देख नी तांडरो नाम काई लीदो। हा, कसो नाम लिदोस के लागो। काई लिदोस? तांडरी दिसायला दिसती बरी, नांदल तेव्हा खरी केरो। हाव। म एर सोबत भी कोनी गी। वा। मार हातेर चिया पिदो कोनी। हा। मार हातेर बाटी खादो कोनी। वा। आणि येन कू काई कळगो नांदल तेव्हा खरी। देख। पण हे करवली काही कमी वाते वाच काय? कमी हुशार रेनी हो। येवन घुतियाच मारू। हा, घुतिया। लनी याडी? लनी याडी। लनिया? पटकेशी लनी याडी। हाव। तांगडी वाट लगायची याडी। देख। चटकेशी मोकळवणी याडी। लनी। उई नाम लिदी। लिदी। उ एकच नाम लन मुंडो गोक। गोक। उक देवळीत देवळी। देवळीत देवळी। देवळीत होती खुसणी। हा। नवरदेव बसला संडासला, डुकरान दिली ढुसणी के लागो। देखी के लागो। कसो लिदी नाम? असे नामेती तळणो याळो कोनी, नाम ऊच। हा। ते ज्ञान पैगंबरवे। वा। ऊ नाम छ। वा। हा। कारण काई? नायक तारो तांडो करा खाली आपण खाली रा। सेवाभाया री नाग। आहो। काय नाम महाराज? व्यंकटी महाराज। वा। इंदूर सामती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। शाबास। आचोच मनक्या छ रू महाराज पण। हाव। 21, 21 ती सुरूच करू। हाव। मस्तच महाराज। हाव। एक नंबर महाराज। एक नंबर महाराज। हाव। दोई महाराज 100 रुपया पण प्रभाती तिराणी पुरावच। वा, बस। कोनी, कोनी। कोनी हो। बस हो। कारण वा। भजन तम आव याडी हो। हाव। तम निंदेम सोगी जको उठ उठन तो आव। हाव। सारी रात बोलाव। हम केरे ता कना जाओ करन। हम वाटच देखरे ता तम करा उठियो। वा। अन हम मोकळे करावा। वा। कारण रोजेर भजन छ। हा। एक दन ही खंडन छेनी। हाव। अब चव्हाण साहेबेर फोन आयो। वा। अब चालो बावडा भलो मनक्या फोन लगारो छ, जाणूच लागच। जाणू लागच। नी तो रोजच कार्यक्रम। हा, पाचवो दन छ आजी। हा। वा। कारण हा। भजन को। काई? नायक तारो तांडो करा खाली पडले रा। कारभारी तारो तांडो करा। नबी सेवाभाया री रा। नायक तारो तांडो करा खलिय पंढरी रा। कारभारी तांडो। कारभारी तारो तांडो करा खलिय पंढरी रा। वा। जशी सेवाभायारी नगरी, सेवाभायारी नगरी। हाई नगरी आज लाभी रे आपण पंडित महाराज। वा। हाई नगरी आज लाभी। आज दिसाई। खोजत खोजत खोजले। वा, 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 वा। ब्रह्मा आव जाय हात। पेलो तांडो लाभो रे आज, लाभो, लाभो, लाभो। वा। नगरी लाभी। हा। नायक तारो तांडो करा खलिय पंढरी। वा, वा, वा। कारभारी तारो तांडो करा खलिय पंढरी। हा। जशी सेवाभायारी नगरी, सेवाभायारी नगरी। वो नगरी। सेवाभाया। नगरी मा रेणू लागत नी हो, नायक तारो तांडो करा। कारभारी तारो तांडो करा। पती सेवा भायारी। युट्यूब ऍप केरो तू सारी महाराष्ट्र लोकुना। वाय। 22 स्टेटेर लोकुना। शाबास। ये जानवळ तांडेरो शिक्षण लो। लो। जवान बेसरे कोनी जवान। हावनी। हा, मस्त बुडे ठाणे डोक डोकरा खुर्ची बेसच। वा। अन जवान काम करच। शाबास। जन कतरा सेवा भायान खुशी वाटती हे रे। वा। काई सेवा भायान खुशी वाटती हे रे। वा, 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 वा। आणि हे जानवळ तांडेरो आदर्श लो। हा, ले जाऊ लागच। हाई कार्यक्रम तांडे पुरता छेनी। छेनी। सारी भारतेर लोकुम कार्यक्रम जावळोच। वा। करण भजन को। हो। अशी नगरी। बोला, बोला। सेवा भाया वाला। काहीतरी आता शिकेन मळच। अहो आता केन कळत नी रे नायक तारो। कारभारी तारो तांडो करा। अति सेवा भायारी। असी नगरीम सेवा भाया वसच, सेवा भाया वसच र। वसच। असी नगरीम। हा। असी नगरीम सेवा भाया वसच। वा। असी नगरीम आजी काई चाय? काई? सासू बोडी रो। वाह। शाबास। आछो चाय ना तो। सासू बोडी रो कोनी तपणू माथो। सेवाट दावत ना तोडी रे नायक तारो तांडो करा। कारभारी तारो तांडो करा। अति सेवा भायारी रे। तम बी जरा सदेगतेती रीती जाओ। हा। ये छोर्या पोर्या जान जवान काम करच तो तम काई निसता हानज न देखणू। यो। तमार आतेर कुंवार कन्या छोरी पाणी वाळरीच पाणी। हा। हाई संस्कार छ। वा। ये संस्कारेर गरज छ। छ। हाई तांडो तांडी टुपे वात जायन चाय। वा। अन प्रत्येक तांडो या तांडेर आदर्श लेई चाय। हा। येर सारू भजन छ। वा। हा। देख। सासू बोडी रो आछो चाय नाथो। शाबास। सासू बोडी रो कराईस तपणू कोनी माथो। माथो। नी तो देव। हानुच वो। वा। कट रिसाव सासू बोडी, कट। कट। कट रिसाव, कट। हाव। सासू आवगी। आवगी। की बोडी। हानुच कर देऊ। हाव। आणि सासू जर बोडी जर आवगी। आवगी रे। सासू करी। वा। हानू करिये सासू। पण या यो। तोन मालम छ। हा। ई तार बी बेटी केरी बोडी छ। छ। तुई बी केनी वळान लामेली छी। वा। वन बेटीन समज। समाळ। आ बोडीन पियेर दूधन सासून खायेर शेवे। शेवे। अन दोई कट्टर भांडण। कट्टर रिसामेली। कट्टर रिसामेली। हाव। अन दोईनही खायेर। वा। पण एकेमेके देखत खायेर छेनी। कोनी। एकेमेके देखत। हा, चोरीती खायेर। चोरीती खायेर। वा। सासू वाटच देरी। वा। नर्मदा करासी आय। अन नर्मदा धोणे डाला लेन खाळ्यान करासी। कनासी जाय। धोणे डाला वठान ले जाणो। ले जाणो। सासू उठणो। वा। पटकेसी चुलो चेताणो। हाव। आणि एक गुलाम काई सीजस? शेव। शेवे। वा। नाक दिनी शेवेच कसं? हाव, शेवेच कसं? शेवेच। वा। एकच उकळाम सीजगी। सीजगी। नर्मदा होटो आयस्तानी पितळेर काटो काट थाळी भरवेनी। वा। होटो आयस्तानी। हाव। पण वो एके उकळाम सीजच, पण थंडी जल्दी वेनी साळीयो। हाव। थंडी जल्दी वेनी। वेनी, वेनी। पछी बोडी सासून वाटो बोडी नक्की आवच। हाव। सासू भरली ती काटो काट थाळी। थाळी। अन कत जाऊं बाई? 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 भराई बळदेर कोटा माई। देख। फुकारती, फुकारती। आत्राम नर्मदा आई। आई। धोणो सुका नाखी। वा। चारी वडी दिटी। सासूबाई काई दिसारी कोनी। सासूबाई काई दिसारी कोनी। कोनी। येनही सापडगी संधी। हा, ये किती गडबड। येन पियेर दूध। वा। चुलो चेतरो तो। हाव। भगोनी मेल दिनी। वा। दूध मेल दिनी। हाव। उई साळो एकेच उकळाम खळ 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 वे जाव। वा। पण उई जल्दी कत थंडो वच? वेनी। उई गिलास भर लिदी। भर लिदी। कत जाऊ बाई। कत जाऊ बाई। कत जाऊ बाई। उई भराई बळदेर कोटा माई। देख। आंग सासूबाई थाळी ले मेली हाते माई। हाते माई। गुर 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 तो देखरी। सासूबाई कच, या नर्मदा थुकी म। याडी। या फुफी तू कोरी शेवे कसेन खाई? करन दूध लाई। सुकी भसे शेवे कू खाईस? करन दूध लेन आईच, दूध ले। आई। प्रेम छ, प्रेम छ, प्रेम छ। वा। रे दो नी, रे दो, रे दो, रे दो। रिसाणो वच। रिसाणो वच। रिसाणो वच। वा। पण वो प्रेम भळणो ही तमारो काम छ। वा, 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 वा। प्रेम भळणो बी तमारो काम छ। तमारो काम छ। हा। करन काई? नायक तारो तांडो करा करे पडले। कारभारी तारो तांडो करा। अरे सेवा भायारी ना। नणद भोजाई रोया तो चावना तो। तांडे तांडे मा वोरो चलो जावा पतो। नी तो देव तारो खोलो दगा तोरे राव, नायक तारो तांडो करे। नजीवी नूर का मीनारे ना। नणद भोजाई रो आचो चावच नातो। वाय। असो नातो रेणू नणद भोजाई। हाव। नी तो हमारी एवढी नणद भोजाई वेगळी। हाव। हमारी एवढी नणद भोजाई। हा। हमार भेनेन बाल बच्चा वेगे। वेगे। याडी मार आब जाऊं पछ जाऊं कर री। हाव। अन मन के लाग न्यानू। एकणा बाईन लिया के लागो। हाव। आब जाऊं पछ जाऊं कर री छू, आंगेल साल रुचू न रुचू। वा। अब म लियायो। लियायो। लियायो, पछ मार बापड़ीन बोलेन काई हरकत छ काई? हा, बोलेन चावच नी। मार भेनेन मार बापड़ी देख लीदी न जसे काई ताटिया काट मेले। 150 ताटिया काट मेले। ई देख। मुंडो फुगा मेली। हानू। वा। कुचबुच, कुचबुच चालू। चालू। रातभर सोगी। सोगी। परभाती छेळी छुटी। वा। छेळीन बोल, पण मार भेनेनच बोल। हाव, छेळी परेन बोल पण। छेळी परेनच बोल। हाव। तीर मोरकानी घण फड फड करीची, कानच वचळली। वा। मार भेन मार कन आई, देख रे भिया। हाव। मनच केरीच। वा। मै तो भाई वसो घेतला आज। हाव। तोन कसेन किया बाई, उ छेळी ना ढेर तोनच केरीच। हा, पण छेळी परेन केरीच। कुचू तो सांजेर चुलो बंद वचनी या। वा। आतराम कुकडी वगाडी। वा। अन कुकडी कर, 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 कर आंगणेम करिय। हाव। अन मार बापड़ी वो कुकडीन बोलिय, खुड, खुड। काई कर, कर करीची, पकोडा वकळी। मार भेन मार कन आई, देख रे भिया। हाव, मनच केरीच। हम तो वसे आसेर घेतला भाई वेगे। वेगे। हा, ढेर तोनच केरीच। हाव। पण सांजेर चुलोच मळेनी नी। बाटीच मळेनी नी। बाटीच मळेनी नी। वा। पण मार भेन रेनी। रेनी। मार भेन जायन गडबड करच। वा। झोरिया भरलच। तरी मार भेनेन दम कत निकळच। वा। उ मार बापडीर गळेम जान पडच। हा। अन मार भेन कच भावेचो। वा। जन मार बापडी कच आज आई जको आई, सवार मत आवेचो। हा। पण भेन छू। वा। पण दम निकळच काय रे? हा, भेनेर माया वेगळी रच। आजी एक कडी बटावच। हा। भावेचो। वा। जन मार बापडी कच तू आई जको आई, तार चार पाच बालबच्चा तरी मत लावेजो। तिसरी वेळा शेवटेन बोली तो बोली, पण एकला ढावलो पकडूच केला, गळो पकडूच। वा। जन मार भेन केला भावेचो। हा। मार बापडी केला शिळी बाटी खावेचो। वा। माईर वाटेती जावेचो। भावेचो। पुन्हा फरन मत होटो आवेचो। वा। हानू मत करो या। तोन कळेन चावच नी, उ जर तार देवर रेतो तो 10 एकरे माहिती छोडतो काई नी भ्या? 5 एकर। छोडतो काई? वा। हा। वा, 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 वा। करन भजन को। नायक तारो तांडो करा करे पठारे। कारभारी तारो तांडो करे। विधु का बिनारी ना। उंबरी पोवराना झालो रे, ओ नायक झालो तांडो करे। कारभारी झालो तांडो करे। सती विदुर का विनारी ना। पण मार भेने डाव लेलदी ऊ। वा। पण एक दन म बी डाव ली। ओर बाप मरगो। वा। ओर बाप मरगो। मरगो। पण म काळ कोपो। मारोई बाप मरगो साळो। हाव। दोईर बी मरगे। मरगे। रेगी समदणे समदणे। वा। जन हाणी अशी आन मन काई कच? काई? साहेब। साहेब। तारी याडी येत एकली छ। वा। मारी याडी वतई एकली छ। एकलीच लागो। जाणताणी लाई तो दोयन बेटी री रे। दोयन खाऊ करिये। साहेबा। वा। दोयन बेसन खाऊ करिये रे साहेबा। म जान लिया मार सासून। लिया। म जान लिया सासून। मार डोकरी ताजा तवान। वा। सासू लुकडी भस। देख। म चलेगो भजने। वा। आवी घोळ घाल मेलीन घरे। मारज बापडी। वा। मार सासून सुवाळी, पुरी, भजिया, शिरा, दूध, काजू, बदाम। हाव। एकच रचनी महाराज। ओरी याडीन। वा। ओरी याडीन। हाव। अन मारी याडीन काई छे? अरे, आयच काई शेवटी शेवटी तू। हा, ऊ येर सर्व आयच। ये गल्ली मारोज राज येतो केरोचू। हा, ई कुणसो आगो केरोच। ई भुकेवाळो किमेती आय करे। हाव। अतरा दने मी गल्लीत मारोज राज येतो के लागो। हाव। पण ई अतरा भुकरो जको कुणसोच कतराच कुणसोच देखे नाव करन कोचू। वा। हा, जन म पूछो। वा। नी या? हा? तार तब्येतेन काई वेगो? वेगोच काई के लागो तो ना? मारी याडी कच काई? हा। मार स्वभाव मालम। वा। मारी याडीन मालम, ये छोरान के दिनी वर बापडीन बद बद कुटचच। हाव। दुसरं वातच करे। वा। पण मारी याडी काई का? काई को बेटा? कहूँ तो माँ मर जाए। न कहूँ तो बाप कुत्ता खाई जा। अर मको काईतरी पडते आडे वात छ बा। छ, छ, छ। वळख लीधो। हा। दवाखानेम लेगो। लेगो, लेगो। या काई वेगोच? काई वेगो के लागतो? बेटा, तार बापडी ओर याडीन आचो वारू घालच। हा। मन शिळो पातो दच। दच। कराई शिळो पातो खादी कोनी म। हाव। अन कराई मन डायजेशन बिगडतो कोनी। कोनी के लागो। मा डायजेशन बिगडगो बेटा। हाव। शिळो पाळो मन पचन वेरो कोनी। कोनी के लागो। हानू के दिनो म मेमरी फिट भर लीधो। हाव। मको या। या। आज चाल घर। चाल के लागो। 7/12 फेरफार। वा। मारी याडी के लागो नी बेटा। हा। मार नामी तो एक गुंठाई छेनी। छेनी। अन 7/12 काय, ऊ 7/12 छे। हा, हानू छेनी के लागो। जे मार सासू जे बाजेप सोवच काई। वा। वो बाजेप तू सोयरो। तू। अन तू जे बाजेप सोईची काई। हा। वो बाजेप मार सासून सोवारे। वा। फेरफार वेगो। वेगो के लागो। मन डाव लेर मार भेनेरो। मार भेनेन किती तू? वा। मन डाव लेर। हाव। म के लागो, चाल। चाल के लागो। मारी याडी काई कामेर छे, म डॉक्टर कन लेगोच मको, मारी याडी काई सदरेनी। हाव। अन पिसा लगायन काई पुरेनी। पुरेनी आप, सदरेनी के लागो ई। चाल। वा। उच मजला र। हेट बाजे नाक दिने। नाक दिने। 7/12 फेरफार कर दिने। वा। मार बापडीन वाटो, मारी याडी यच बाजेप सुतीच। वा। पण वो बाजेप मारी याडी छ। देख। वो बाजेप तारी याडी छ। वा। मको ल भाटा। ल के लागो। पटक। हाव। म कसेन पटकू के लागो। हाव। के लागो मन दूध पराईच। हा, म पटकूनी। म कसेन मारू। वा। मार बापडी राते दिनो भाटा। हाव। भाटा पटकलो। पटकलो। अन ओर याडीर mobile switch off वेलो। वेलो। एकच वेगो। एकच वेगो। हाव। पावसाळ्यार पाणी पडरो। पडरो। मको झिरवाळो पोता देखणू लागेच। हा, डोकरीन। झिरवाळे पोताम घालो। मुंडो बांध दिनो। वा। अन पाणी पूर चालरो गदले पाणीरो। हा। पकडन वेर आया। वेर आया। दोई जणा गे। गे। ओर याडीन वेर आया। वा। येन खुशी वाटी मार सासू चलेगी। चलेगी। म तो बादळणी वेगी। वा। चाबी मार हाते मा आवगी। हा। अब राजे मारोच। वा। मको घर जाय कळच। कळच। अन वन खुशी यारी। वा। एवढी तो वरच याडी जामेली। हा। अन मारी याडीन म के लागू या। हो। मुंडे परेर अजाबात काढेर छे। हा, गच्च बेस के लागो तू। चिडी चप सोयरो। हाव। गच्च सोयरो। वा। होटो आयस्तानी। हाव। अजाबात जागेर छेनी। हा। अन वेरान डिग्री आहे। डिग्री आहे। मार बापडी पायी जोड। वा। अन मन क। हो। का हो? हा। सासूबाई डुक्कून वड्यात गेल्या। वा। म के लागो हेकळल घरी गेल्या। आजी कहू। काई? का हो? हा। सासूबाईचं डुक्कून वड्यात मड। देख। म के लागो घरी गेल्यावर आधी कोण रड? ली। वा। चलेगी। चलेगी। मार डोकरीन के लागो तू गचप सोयरो। हाव। गचप। हा। आणि ये खुशी खुशीम दराई घटी। वा, घटी। आंगडी गीत दुसरोच बोली। हा। आबल के डबल पाणी भरूची मेरा। घड घड घटी चाल। वा। वोन खुशी वाट। अब मारो भी देख बोलेन जोर करो। पण हम कत बोलू मको। हा। पण दुसर कडी वटाई। वटाई। दळण दळीते जोरात ग, सासूबाई गेल्या पुरात। वा। हानू कियू। की। म पुटेल आरती उभो जेरो। हा। मग तार कडी सांभळो कोनी। वा, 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 वा। एकळा लेंद काळ। हा, डबल लके लागो। डबल लिदी हो। लिदी। दळण दळीते जोरात ग, सासूबाई गेल्या पुरात। पशी तो म वठाय कडी। वा। तुया माईची निघली वरात, या पट्याची माय घरात। वा। हानू जू, वोन घरेम रकाणू लागच। वा। यंदी दी याडी छ। वा, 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 वा। निवृत्ती आणि परावृत्ती। शाबास। दी याडी छ। छ, छ, छ। एकेन वेरा नाकणू लागच। हा। जन सेवा भायारो भजन घडच। वा। अन वोन जर दोईन घरेम रकाडे तो जमेनी। तो दोईर लढाई वेसवाई रेनी। वा। एकीन मारणू लागच, एकीन मटी करणू लागच। वा। एकीन घरेम रकाणू लागच। हा। हा। वा, वा, वा। परावृत्ती जे छ दुसरे सामळेवाळ वन दबा देणू। हा। निवृत्ती छ, निवृत्ती। वन घरेम रकाणू। आच वृत्ती। वा। देशे सारू आच वृत्ती। काय गोरे भ्या? आच वृत्ती। वा। तांडे सारू आच वृत्ती। समाजे सारू आच वृत्ती। वा, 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 वा। कुणसी कार्यक्रमे सारू आच वृत्ती। वो वृत्तीन रकाडेरो। हा। आणि वाईट वृत्तीन दबान काढेरो, दबान। काढेरो। नायक दारो तांडोकरा खेले पठारे। कशी विठू रुक्मिणारी। शाळा शिकण आंग पडगो, देशेम लगाव झंडा। आसो वीर बणेची तू गोरमाटीरो गुंडा। पोलीस वेजो हाते माई रिया तारे दंडा रे, नायक तारो। कारभारी तारो तांडोकरा। कशी विठू रुक्मिणारी ना। शाळा शिकजो, अभ्यास करजो, देशेप लगाव झंडा। हा। लार काई रेची तू गोरमाटीरो गुंडा। शाबास। असो विचार कर। वा। जन तांडोई सदरच, गल्ली सदरच, देश सदरच, तार कर्मचारी सदरच। वा। वसो काम करो, वसो काम। एक बेनेती लढाई करो, चलाडी जो माथो। सेवा भाया असे लोकुरो धुंडरो तपतो। खरा करे वाळो गोरमाटी ना तोरा। कारभारी तारो तांडोकरा। कशी विठू रुक्मिणारी ना। सेवा भायार मुख्य वात छ। शिक्षण शिकियो पोर पोरिया। वा। जनच गोर केसुला नाही मोरिया। मोरिया। शाळा शिके शिवाय मोरेवाळ कोनी। कोनी। शिक्षण शिकियो पोर पोरिया। वा। जनच गोर केसुला नाही मोरिया। शाबास। हा। वा। आवडी सेवा भाया 287 वर्षेर आंग वात के लागोची। वा। अन जतेताणी आपण शाळा सामू भर देवाळ कोनी, हा। वतेताणी हमार झंडा हमने लाब्याळो कोनी, वा। अन हमार असली जागा काई छ? रायसीना तांडो हमारो दिल्लीर माई छ। वा, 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 वा। अन वत कतरी तरी हजार एकर जमीन छ। छ, छ, छ। अन वो जमीनेम लकीशा बंजारारो सोनो आज गडरो छ। वा। अन वो सोने जागा पर भारत देशेर मिलिटरी मेन वत समाळेन छ रे, फोर्स वत फोर्स। वा। हाई सेवा भाया वात करेवाळो छ। हावनी, हावनी। जन महाराज को, मारे हातेर खुटा मज रोप्यावाळो छु। वा। मनाऊंगा तुझे। मान जाएगा तो मनाऊंगा। वा। नहीं मानेगा तो कान पकड़ कर मनाऊंगा। वाह। नहीं मानेगा तो भुंगळ्या का सोटा लेकर आऊंगा तो भी मनाऊंगा, तो भी मनाऊंगा। सरळ वाट ववडी पकडेर, ववडी। पकडेरो। अब तमार मुंडो केर सामू छ? तमार मुंडा केवडी छ? हा ना। मार मुंडो केवडी छ? उंदूर सामू। केरीच केवडी मुंडा छेनी, सरळ मुंडा मसण खारी सामू छ शेर। वाह। स्मशान भूमी। स्मशान भूमी सामू। अब बेटे छो क चाल रे छो? बेटे छेन मारा। तम बेटे छो क चाल रे छो? अब बेटे छो क चाल रे छो? बेटे कोनी, धासरे छो तम, धासरे छो। वाह। धासरे छो तम, पण केती धासरे छो? आयुष्येर वेळा सुंदर छ रे, पण काळे थोडे उंदर छ। आयुष्येर वेळा सुंदर छ रे, पण काळे थोडे उंदर छ। आयुष्येती चाल रे छा क बेटे छा? आयुष्येती चाल रे छा? आयुष्य? हा। खंडन वेरोच, खंडन वेरोच, खंडन वेरोच। आयुष्येर वेळ सुंदर छ रे। पण काळे थोडे उंदर छ। काळे थोडे उंदर छ, काळे थोडे उंदर। आयुष्येर वेळ सुंदर छ रे, पण काळे थोडे उंदर छ। आयुष्येर वेळ सुंदर छ रे। काळे थोडे उंदर छ। सागरे मनक्याने किती जाग। बोल भाई बोल। आचो वाग ताणी लगा मत टाक। वा, वा, वा। एक जण चारो करार तार, पण काळे थोडे। आयुष्येर वेळ सुंदर छ रे, पण काळे थोडे। सागरे मनक्याने किती जाग। बोल भाई बोल। बदनामीरो मत लागे दटाक। वा, वा, वा। अन कते ताणी तो करार तार, पण काळे। आयुष्येर वेळ सुंदर छ रे। जगरे मनक्याने किती जाग। शाबास। बदनामीरो मत लागे दटाक। वा। कते ताणी तारो करार छ रे? हा, माई काळे धोळे उंदर छ। काळे धोळे उंदर छ, काळे धोळे उंदर। काळो उंदर म्हणजे रात। समजन लीजो भजनेर वात। वा, वा, वा। आसो मारो विचार तार पर काळे। आयुष्य जरा सुधार तार पर काळे। काळो उंदर म्हणजे रात। हा। काळो उंदर म्हणजे रात। रात। हानू साधू संत केग्याच वात। वा। कते ताणी तारो करार छ रे? वा। माई काळे धोळे उंदर छ। काळे धोळे उंदर छ। धोळो उंदर दन निकळो। हो, हो, हो। कसे नाव की नानी? चले गई कहीं घरे ना? ए फुफी। ए फुफी, फेट्यावाळ फुफी। फेट्या फडक्यावाळ फुफी आहे? फुफी आहे। कसे नाव घे? तू सोगी ती घर चाल। पाणी पी। धोळो उंदर। बाई, आत्ती किती? बाई, खरो बोल बिन, आत्ती किती? सो जाओ नी याडियो, तमार साम काई नींद गिंद आई नी काई? हा, आयुष्यार वेळ सुंदर छ रे। माई काळे धोळे उंदर छ। काळे धोळे उंदर छ, काळे धोळे। उंदर। हमार नायकेर केणो छ कि दारूबंदी पर एक भजन बोले, आत्ती आंग दारू छोड़े वाळो छूं केन स्वतःच केरो छ। मंदी सा कोनी कोई। इधर, इधर है नायक। नायक पिवस काय बाप तमार सामू? स्वतः केरो छ, म छोड़े वाळो छूं, मन दारूबंदी भजन बोल केरो छ। राठोड। भावकी तर। तर भावकी। तू जर दारू छोड देतोस भ्या, तो आज यूट्यूब पर जबान दे जाऊं छूं। 1 रुपया कार्यक्रमेर लूं नी आंगेर सालेरी, 1 रुपया फुकट कार्यक्रम करन जाऊं छूं। छी तयार? नक्की? आज एवढी। एवढी हा। लो साहेब। नायक उठ। नायक उठ सवार आंगे आपण 20-25 हजार बचरे उठ। फुलेर हार लाव। हाव, फुलेर हार लाव। अरे, 25 हजार बचरेच एवढी असो। राठोड छूं म। आय दे, आय दे, आय दे। जाळन कर रोज आजो रा। म्हणजे मन फुकट कार्यक्रम घडे देर कोनी काई तो? मन फुकट कार्यक्रम करे देतो कोनी काई आंगेर सालेरो तू? म्हणजे तू दारू छोड्याळो कोनी काई? हा, पिसाला। दारू छोड्याळो कोनी? आयनी, आयनी। भिया, भिया, ऊ छेनी, ऊ टेक्निकल छ मार। बातू रमेवाळो कोनी तार सोबत? बातू रमूनी, म केरी डिले पडूनी। पडूनी म। म डिले पडूनी भिया। फक्त टेक्निकल ऊच मार। अब उठो ठीक नी तो हम जागा छोड देऊन, तार डिले परच पड देगा। ऊ बी घणो भजन करी मोटो छे ना। भिया, तू राठोड छी, म राठोड छु। अब आंगेर वात कूं। जल्दी उठ जो, के रांग। आंगेर वात कूं काई? राठोडेम कुण छी? राठोडेम कुण छी तू? अरे बाप रे। अब तो घणो कचकच जीव करे लागो। म आवडा भजन बोलरो जको तू से सत्यानाशच करना कोनी भिया मार। अरे बाबू। हाँ? जा, ठीक छ। सेवा भायार कार्यक्रम। वायर टाइम है, वो जो डिग्री। सेवा भायारो कार्यक्रम छ, दारू विषय काई बोल्यावाळो कोनी। दारू विषय काईच कोनी बोल्यावाळो भिया म। कारण मन एकही मनक्या सापडो कोनी वसो। म तमार तांडेर ये अतरा पण शब्द चव्हाण भिया कट कर नाको। ये अतरा पण, ये अब बोलरो छु जको चव्हाण साहेब कट कर नाको। मन एकही मनक्या असो लाभो कोनी तमार तांडे मार। हाव नी। दारू पियावाळो। कोनी लाभे खरंच। पण ये अतरीक वात, अतरीक वात। नी तो कधी कधी घणे भळे छा। हाँ, यूट्यूब पे मत जाय दे भिया। तू आजेती 6 महिनान छोड द। आणि आंगेर साले सारू कार्यक्रमे सारू मन कराई फोन कर द। तार कनती 1 रुपया जर लियू, तो तार भाई मत समजेस। राज की जय। बस वेगो, लाखे माईती एक जरी घडगो, तर मार भजन वेगो। सप्ताह वेगो। मार भजनच वेगो। वा। हजारे माईती एक जर मनक्या छोडतो हुय, हजारे मनक्या माईती एक मनक्या जरी सदरगो, मारो भजन परवे काळ वेगो। वा। करण भजन कच। नायक तारो तांडो करा खलिय पंढरी रे। शाबास। कारभारी तारो तांडो करा खलिय पंढरी रे। वा, जशी। जशी सेवा भायारी नगरी, सेवा भायारी नगरी। तारे भाई आतो रेणू भाई भाई रो मेळो।